हेलो हेलो पवन भैया। हेलो। अरे मोर का बात बहो कि आजकल तहर गाना नहीं खियावत कौना नशा में चूर रहता रह। अब देखो लोग भाई लोग तू लोग चिंता मत करो लोग, आज पावर स्टार पवन सिंह के गाना आइल बा जौना गाना पर चोरी के ठप्पा लग गइल बा। ई वाला गाना तो सुन ले लोग, एक बार हयो सुन ले लोग। भाई लोग तू लोग का कह के चाहता लोग कि भोजपुरी इंडस्ट्री में केकर चोरी पवनवा करी, और भैया पवनवा चोरी कर दिले बा। तू लोग देख सकता लोग कि खेसारी लाल यादव आज से 1 साल पहले एगो छठ के गाना गइले लन और पवन सिंह के भैया ना देखल गइल, वही से पवन सिंह सोचलन कि रुक सेम वही गाना पे एगो गाना बना तनी, बस गाना के कॉन्सेप्ट तनी सा कुछ अलग रही और ना तो भैया गाना सेम रही, मतलब लाइनिंग सेम रही। भैया हम यही से तो कहनी कि भोजपुरी के सबसे बड़का सुपरस्टार अगर ये केहू बावे तो ऊ बारन खेसारी लाल यादव। कहे कि भाई लोग खेसारी लाल यादव अपना दम पर गाना बनाएलन, जल्दी से ना केहू के चोरी ना करेलन, मगर पवन सिंह खेसारी लाल यादव के बार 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 गाना चोरी करके गावतारन और मार्केट में तनी चलतारन। अब भैया कुछ लोग हमरा कमेंट में आके प्लीज गाली गलौज मत करे, काहे कि भैया जौन चीज बा हम उहे चीज के दिखावत तनी, हम उलट पुलट करके नहीं दिखावत। अब मान लो भैया जब चोर चोरी करी तो चोरे नु बोलेम, ओकरा के तई ना बोलेम कि बहुत बढ़िया आदमी बा, उ एकदम संस्कारी आदमी ह, कभी भी गलत काम ना करेला। यार का फायदा भइल तारा इतना बड़का सुपरस्टार होके के जब तू केहू के गाना चोरा के गइब त, और भैया जब तू गाना चोरा के गइब और मार्केट में रिलीज करब तो ऑडियंस भी समझ जाला कि सुपरस्टार गाना चोरा के गइले बा। वही से तो पवन सिंह गाना बा चलते नहीं खे। भाई लोग गाना अइला 1 दिन हो चुकल बा, मगर तू लोग यार अपन आंख फाड़ के देख सकता लोग कि गाना पर शुद्ध से 1 मिलियन व्यूज नहीं खे आइल। पवन सिंह के गाना छटपटा ताकि भैया हमरा के केहू बजा दे, मगर भाई लोग मार्केट में गाना नहीं खे बजत, काहे से कि भैया गाना पर चोरी के ठप्पा लग चुकल बा। मगर फिर भी भैया गाना में कुछ चीज बढ़िया बा, जैसे कि गाना के म्यूजिक, गाना के वीडियो और गाना के जो लिरिक्स उहे तनी चोरी के बा। उहे अगर ये चोरी के ना रही तो गाना 1 नंबर रहित और गाना आइटम बम जैसा रहित और पूरा मार्केट में गाना दबा के बजित और सगरो एक गो नाम सुनाइत, पावर स्टार का गाना बजाना है और गली गली में शोर मचाना है। मगर भैया आप लोग का कहे के चाहता नहीं कि पावर स्टार पवन सिंह के ई सब चीज पर सुधार करे के चाहिए कि ना, चोरी चकारी वाला मैटर पर, और ना तो भैया पवन सिंह जब जब गाना चोरा के गई हन तो लोग तो भैया पिनकइबे करी।